डॉक्टर रमन सिंह के बयान म भड़किस सीएम बघेल, कहिस गलत अउ आपत्तिजनक बयानबाजी करत हे रमन सिंह, लगाए आरोप ल करय साबित या मांगय माफी, वरना मानहानि के दावा के करना परही सामना। भ्रष्टाचार के खिलाफ छत्तीसगढ़ म ईडी के कार्रवाई ऊपर मुखिया भूपेश के बयान ऊपर प्रतिक्रिया देवत नेता प्रतिपक्ष नारायण चंदेल कहिस, विपक्ष ऊपर मानहानि के दावा करय या एफआईआर, विपक्ष के काम हे सरकार ल आईना दिखाना। रायगढ़ घरघोड़ा के ग्राम भालूमार म छत्तीसगढ़िया ओलंपिक म कबड्डी खिलाड़ी के मौत म सीएम बघेल जताइस शोक। मृतक परिवार ल 4 लाख देहे के करिस घोषणा। बीजेपी नेता कहिस, खिलाड़ी मन के करवाए बीमा। गौरेला पेंड्रा मरवाही के पेंड्रा म शुरू होए 22वां राज्य स्तरीय शालेय क्रीड़ा प्रतियोगिता म पहिली ही दिन देखे गइस भारी लापरवाही। अफसर नेता वाटरप्रूफ पंडाल ले लेवत रहिन सांस्कृतिक कार्यक्रम के आनंद, मैदान म भीगत एती ओती भागत रहिन खिलाड़ी। महासमुंद म एसीबी के अफसर मन पशु चिकित्सा विभाग के दू बाबू मन ला 39,000 के रिश्वत लेवत करिस गिरफ्तार। पेंशन अउ जीपीएफ आहरण के एवज म सरिता त्रिपाठी अउ उमाशंकर गुप्ता रंगे हाथ रिश्वत लेवत होइस गिरफ्तार। भाजपा कार्यालय कुशाभाऊ ठाकरे परिसर रायपुर म ग्राम आमदी अभनपुर म हत्या अउ आत्महत्या के प्रदेश भाजपा अध्यक्ष अरुण साव ल सौंपे गइस घटना के जांच रिपोर्ट। बता दन, अभनपुर के एक गौठान म गौठान समिति अध्यक्ष के मिले रहिस लाश। बिलासपुर के सीएमडी कॉलेज परिसर म छत्तीसगढ़िया ओलंपिक म भिलाई विधायक देवेंद्र यादव, पर्यटन मंडल के अध्यक्ष अटल श्रीवास्तव, मेयर रामशरण यादव समेत कई कांग्रेस नेता कबड्डी खेलत आइस नजर। छत्तीसगढ़िया ओलंपिक म दिखाइस दम। नारायणपुर कलेक्टर ऋतुराज रघुवंशी अउ पुलिस अधीक्षक सदानंद कुमार घोर नक्सल प्रभावित क्षेत्र म निर्माणाधीन सड़क पल्ली बारसूल के लिहिस जायजा। सड़क म निर्मित करे जावत पुल पुलिया के प्रगति, सड़क निर्माण, सुरक्षा आदि व्यवस्था के लिहिस जायजा। अउ महासमुंद पिथौरा के बाल वैज्ञानिक मन बढ़ाइस जिला के मान। स्टेट लेवल बर 16 प्रतिभागी के होइस चयन। जोन स्तरीय विज्ञान मेला के आयोजन शासकीय शिक्षा महाविद्यालय शंकर नगर रायपुर म करे गए रहिस वर्चुअली।